إن الحمد لله نحمده ونستعينه ونستغفره ونعوذ بالله من شرور أنفسنا ومن سيئات أعمالنا من يهده الله فلا مضل له ومن يضلل فلا هادي له وأشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له وأشهد أن محمدا عبده ورسوله أرسله بالحق بشيرا ونذيرا وداعيا إلى الله بإذنه وسراجا منيرا أما بعد فإن خير الحديث كتاب الله وخير الهدي هدي محمد صلى الله عليه وسلم وشر الأمور محدثاتها وكل محدثة بدعة وكل بدعة ضلالة وكل ضلالة في النار. أعوذ بالله السميع العليم من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. قاف والقرآن المجيد بل عجبوا أن جاءهم منذر منهم فقال الكافرون هذا شيء عجيب أإذا متنا وكنا ترابا ذلك رجع بعيد قد علمنا ما تنقص الأرض منهم وعندنا كتاب حفيظ بل كذبوا بالحق لما جاءهم فهم في أمر مريج أفلم ينظروا إلى السماء فوقهم كيف بنيناها وزيناها وما لها من فروج والأرض مددناها وألقينا فيها رواسي وأنبتنا فيها من كل زوج بهيج تبصرة وذكرى لكل عبد منيب ونزلنا من السماء ماء مباركا فأنبتنا به جنات وحب الحصيد والنخل باسقات لها طلع نضيد رزقا للعباد وأحيينا به بلدة ميتا كذلك الخروج. وقال الله تعالى في كلامه المجيد من كان يريد حرث الآخرة نزد له في حرثه ومن كان يريد حرث الدنيا نؤتيه منها وما له في الآخرة من خلاق. तमाम किस्म जी हमदें सना वॾाई ने वाखाणा इबादतें बंदगी परिस्तिश पूजा मानप ऐं ग़ुलामी उन हिकिड़े अल्लाह वहदहू ला शरीक लहू जे लाइक़ ने सज़ावार आहे जेको अल्लाह ख़ालिक़ कुल काइनात मालिक अर्ज़ो समा आहे। अल्लाह जी मुख़्तसर हमद खां बाद बेशुमार लातादाद दुरूद ऐं सलाम नाज़िल थिए उमूमन तमाम अंबिया अलैहिमुस्सलातु वस्सलाम मथे खुसूसन आखिरी नबी जनाब मोहम्मद मुस्तफ़ा अहमद मुश्तबा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मथे अल्लाहुम्मा सल्ली व बारिक वसल्लिम अलैहि। हाज़रीन जुमा, बुज़ुर्गो, नौजवान साथियों, अज जे इन जुमे जे अंदर खुतबे जो उनवान है असल खेती जी न्यार कयो। ये उनवान मूं एतिरे लाइ करे मुंतखब कयो है जे पाण इन उनवान मथे अॻे कॾहिं ॻाल्हियूं सुयूं पण हुनियूं, पण ही जेको मौसम हले पियो, ही जेको सीज़न हले पई, ही जेको टाइम गुज़रे पियो, ही खेती जो टाइम है, खेत्र पोखे जो टाइम है। पाण जेके पण वेठा आहियूं इन में जा घणा खरे खेत्र पोखियो होनो, खेती कयो होनो ने उन्हीं के खेत्र जे बारे में ने खेती जे बारे में मड़ ख़बर पण हूंदी। जेको माण्हू खेती नथा कईं, खेत्र नथा पोखिए पंहिंजे मुल्क में पंहिंजे एरिए में उन्हीं के पण ख़बर वे थी जी खेती कीअं थिए थी, खेत्र कीअं पोखाजे थो। अॼु इन खुतबे जे अंदर जेको खेती है जंहिंजे बारे में मूंखे ॻाल्हि करणी है वो कुरान करीम जी हिकिड़ी आयत जे मुताबिक़ जेको मूं आंखे साम्हूं तिलावत कई है सूरत शूरा जी आयत नंबर 20 है।
उनमें अल्लाह रब्बुल आलमीन फरमाए तो मन कान युरीदु हर्सल आखिरति नज़िद लहू फी हर्सिही, जेको पण इंसान आखिरत ला करे खेती कंदो, अल्लाह चए तो उनजी खेतीअ में असीं वधारो करे ॾींदासीं। वमन कान युरीदु हर्स दुनिया नुतीही मिनहा, ने जेको माण्हू दुनिया लाइ करे खेती कंदो त जेतिरी महिनत कंदो ओतिरी असीं दुनिया जी खेती पण उनखे नसीब कंदासीं। वमा लहू फिल आखिरति मिन खलाक, पण जेको इंसान खाली दुनिया जी खेती करे आखिरत खे भुली वञे, अहिड़े इंसान लाइ करे उन जिहान में कीअं हिसो न आहे। मिणी खां पहिरीं आउं तव्हांखे हिकिड़ी अहम ॻाल्हि सम्झाइणु चाहियां थो, उहो इहा आहे जे अल्लाह रब्बुल आलमीन हिन दुनिया खे, जंहिं दुनिया में पाण रहूं था, जिन दुनिया में पाण ज़िंदगी गुज़ारियूं था, इनखे अल्लाह रब्बुल आलमीन खेतर चए। कुरो चए खेतर न खेतर कुरो वे पाण मिणी खे ख़बर अथई है न हेर पाण मिणी खे ख़बर है जे खेतर में कुरो कुरो करणो खपे। खेती जी जेको मिसाल है अल्लाह रब्बुल आलमीन पोरी अहम ॻाल्हि बयानु कई है। इहा ॻाल्हि जेकॾहिं पाण हक़ीक़त में ध्यान से सुणी वञो ने ठाहे बनाए सम्झी वञो ने पाण अमल करे जी कोशिश कयूं त पंहिंजी ज़िंदगी बदली सघे थी। खेती पाण हाणे ॼाणो था जे खेती करो है, जरा बरसात जो मौसम अचे तो थोड़ा घणा वडर पाण ॾिसूं था, पत्र अञा छंडा किरें था, पाण पंहिंजे घर लॉन्डन ॾियारियूं था। खाओ किथे है, कुआड़ी किथे है, त्रिकम किथे है, पावड़ो किथे है, इन्ही मिणी के पाण खणी अचूं था पंहिंजे लौंडे के हथियारें के ऐं पोइ ठपायूं था, तयारु कयूं था। जे खेत्र में सूर कढणो आहे, खेत्र में सूर कढे लाइ करे जरा पाण पंहिंजा मड़े हथियार तयारु करे लाहियूं, उन में गन विझी ने पोइ कुल्हे ते खणी रवाना थी वञूं, खेत्र के साफ़ कयूं था। पहलो मरहलो आहे ही पाण मिणी खे ख़बर अथई है जे खेत्र में जा सूर कढंदासीं त उन में कीक दाई उगंदो। हाणे मुंहिंजा ॿाहिरो जेको अल्लाह ताला दुनिया के जेको खेती चए, खेतर चए, पाण पंहिंजे खेत्र के वञूं था, सूर कढूं था, उत कितक सिण वेतो, कितक पू वेतो, कितक पालारियो वेतो, कितक किरड़ी वेती, कित कचरो वेतो, कित ऑल वेती, ई मड़े पाण साफ़ कयूं था। एतिरे लाइ करे साफ़ कयूं था जे सवार जरा आउं खेत्र पोखियां, जेकी ॿिज इन में फिगायां उहो मड़े उगी अचे, कचरो हूंदो त उगंदो की न। ईअं ज पंहिंजी दिलि जेको आहे इन में पण कई कचरा पियल आहिनि। जीअं खेत्र जो कचरो पाणखे साफ़ करणो पए थो, जे उन मां कीक दाई उगे, कचरे में दाई की न उगंदो, ईअं पंहिंजी दिलि में पण कई कचरा पिया आहिनि। पंहिंजी दिलि हसद से भरियल आहे, पंहिंजी दिलि नफ़रत से भरियल आहे, पंहिंजी दिलि दुश्मनीअ से भरियल आहे, पंहिंजी दिलि जेको आहे गुनाह से किटजी ने कारी थी वई है। इन मथा अहिड़ी दिलि मथा सम्झी लायो, जेकॾहिं पाण नसीहत सुणंदासीं, को तकरीर सुणंदासीं, को ॻाल्हि सुणंदासीं, पंहिंजी दिलि खे कीअं असरु की न थींदो जेसि ताईं इन दिलि में जा पाण सूर की न कढंदासीं, जेसि ताईं इन दिलि में जा पाण कचरो ॿाहिरि की न कढंदासीं। हसद वे तंहिं भले, नफ़रत वे तंहिं भले, गुनाह जा किट वे तंहिं भले, अल्लाह जी नाफ़रमानी वे तंहिं भले, इन दिलि में जे पंहिंजी को पण ॻाल्हि अल्लाह रब्बुल आलमीन जी जेको पाण सुणो पंहिंजी दिलि में असरु करे, पाण अहिड़ी दिलि बनाइणु चाहियूं था त जीअं खेत्र पोखे लाइ करे पाणखे सूर कढणो पए थो, ईअं ज पंहिंजी दिलि पण पाणखे पहिरीं साफ़ करणी पवंदी। ॿिए नंबर मथे खेत्र वारो जेको खेत्र जो धणी है उहो वाटनि न्यारे थो जे मींहुं वसे, कीक वत्र थी त आउं खेत्र पोखियां, सीज़न अचे त खेत्र पोखियां। ईअं ज पाणखे पण न्यारणो आहे जे हीअ दुनिया जेको मूंखे मिलई है, दुनिया जी ज़िंदगी जेको मूंखे मिलई है, इहा सॼी मुंहिंजी सीज़न है, मुंहिंजो मौसम है। हिकिड़ो इंसान जहिड़ा खेत्र पोखे जो टाइम अचे तेरा घरे बाऊं ॿधो वेठो वे, न सूर कढे, न दाई भेरो करे, न खेत्र में खेड़ करे, न पोख करे, जेकॾहिं कीअं न करे त जरा दाई कढे जो टाइम अचे तो उन माण्हू खे कीअं की न जोड़ंदो।
जरा माण्हू मड़े घरे पुॼंदा, को ज्वाल चरो जा भरे आया, को दाईअ जूं गोणी भरे आया, जरा घरे में रखंदा तर हिनखे अहिड़ो थींदो जे ए यार मूं त खेत्र पोखियो आहे न, मूं पोखियो आहे त कर मूंखे ढिग थी पियो आहे न। उन सीज़न खे विञाए छॾे, उन टाइम खे विञाए छॾे। हर की वस्तु पिंड जे टाइम से बदल है, हर की वस्तु पिंड जे सीज़न से बदल है, हर की वस्तु पिंड जे मौसम से बदल है। मौसम वेंदी रही, टाइम मटे वियो, पुठिया सियारे में जरा अञा सियारो खुटे, माण्हू जरा दाई कढे तर ई वञी करे हाणे सूड़ कढे, पोइ दाई भेरो करे, पोइ खेड़ करे, पोइ पोख करे, पोइ वञी खेत्र खे पोखे। इन खेत्र में हिकिड़ो कण पण की न उगंदो, कुला खेत्र पोखे जो टाइम मटे वियो आहे। ये जेको पांखे ज़िंदगी मिलई है, ये जेको पांखे जवानी मिलई है, ये आख़िरत जी खीतीअ लाइ करे पांखे सीज़न मिलियो आहे। हिन जवानीअ में, हिन ज़िंदगीअ में पाण जेके पण अमल कंदासीं, पाण जेके पण नेकी कंदासीं, समझी लायो पंहिंजी आख़िरत लाइ करे पाण बिज फिगायूं पिया न, उते अल्लाह रब्बुल आलमीन इन जो पांखे पूरो पूरो दाई ॾींदो, पूरो पूरो बिज ॾींदो। हिकिड़ो इंसान जेकॾहिं जवानी खे विञाए छॾे न, पिंड जी सॼी ॼमार विञाए छॾे, पोड़ो थी रहियो आहे, पीरसन थी रहियो आहे, गोॾे से उथी न सघे, हथ में जा को वस्तु खणी न सघे, अखी से की ॾिसी न सघे, कने से की सुणी न सघे, मगज से की वीचारे न सघे, ॿ वेखूं खणी हली न सघे। हाणे तैर इन इंसान खे शौक़ थी जे हाणे वञी करे अल्लाह जी इबादत कयां, हाणे वञी करे अल्लाह ते सजदा कयां, हाणे वञी करे आउं रुकूअ कयां, त मुंहिंजा भाउ जेको सीज़न वई, जेको टाइम हो खेती करे जो उहो टाइम तो विञाए छॾे, उहो सीज़न तो विञाए छॾे, उहो मौसम तो विञाए छॾे। हाणे कारो ऊन्हारो तो मथे आयो आहे, तर तो वञी खेत्र पियो पोखी, इन मां कण की न उगंदो। तो जी असल जेको खेती करे जो टाइम हो, उहो तो जी जवानी वई, जंहिंमें तो वटि ॿरपण हो, तो वटि ताक़त पण वई, तो वटि हौसलो पण हो, तो वटि जज़्बो पण हो, तो वटि टाइम पण हो। हर की वस्तु जर तो वटि वई तर तो खिल में, रांदि में, मस्तीअ में, मश्करीअ में, दुनिया जे ऐश ने आराम में जवानी कढी छॾे। हाणे जरा अच्छा वार थिया ऐं ॿियो कीअं सुझे नथो, तर जे हाणे अल्लाह रब्बुल आलमीन खे सजदा कयां थो। ने नाफ़रमान एतिरो कई अहिड़ा इंसान जे पीरसन थी विया, पोड़ा थी विया, ॼमार सॼी गुज़री वई, मौत मथे जर पुॻा, ॾिठो जे क़यामत क़ाइम थई, मौत जो मलाइक अची वियो, तर चए था लौला अख़रतनी इला अजलिन करीब, हाणे मूंखे थोरो मौक़ो मिली वञे, आउं पण खेती करे लायां। उते पाण ॾिसंदासीं क़यामत जो ॾींहुं माण्हुनि खे, जंहिं जंहिं पण नेक अमल कया हूंदा, जंहिं जंहिं पण ख़ासा अमल कया हूंदा, अल्लाह रब्बुल आलमीन जर उन इंसान खे बदलो ॾींदो, उन इंसान खे अजर ॾींदो, उन इंसान खे सवाब ॾींदो। त जेको अॼु अमल नथा कयईं, जेको अॼु खेतर नथा पोखीं, जेको अॼु मेहनत नथा कयईं, उन ॾींहुं हाय घोड़ा कंदा, उन ॾींहुं पींढा पिटींदा, उन ॾींहुं मथो कुटींदा, उन ॾींहुं रणी कंदा जे असांखे पाछो मौक़ो मिली वञे त असीं पण नेकी करे अचूं, असांखे पाछो मौक़ो मिले असीं पण खेत्र पोखे अचूं। अल्लाह जी तरफ़ खां ऐलान थींदो, कल्ला इन्नहा कलिमतुन हुवा क़ाइलुहा, मूंखे साम्हूं अहिड़ी ॻाल्हि ऐं बेफ़िरा न कजा कि दुनिया में आंखे आउं वरी पाछो मौक़ो ॾियां। आउं वटि वठो आयो, सॼो वठो आउं वटां मटे वियो, सियारे जी सीज़न आउं वटां मटे वई, आउं वटां हिकिड़ी पण ओड़ निकिरई न, आउं वटां खेत्र पोखाणो न, कारो ऊन्हारो आयो, आ मथे मौत जो टाइम आयो, कारी क़यामत क़ाइम थी वई, तेर चओ था हाणे असांखे मौक़ो मिले त असीं पण खेत्र पोखे अचूं, असीं पण नेकियूं करे अचूं। उहो मौक़ो बेफ़िरा कंहिं इंसान खे नथो मिले। ये खेत्र जी अल्लाह ताला मिसाल ॾिने। खेत्र में हिकिड़ी अहम वस्तु ये पण है जे पाण सूर भले कढी लायूं, पाण खेत्र खे साफ़ भले करे लायूं, पाण उन में ट्रैक्टर लॻाइण पोखण खेड़ पण कराए लायूं, पण जेकॾहिं पंहिंजो बिज खासो की न हूंदो, बिज जेकॾहिं भरियल हूंदो, बिज जेकॾहिं कारो हूंदो, हिकिड़ो कण पण की न उगंदो। ईअं जेको पण पाण अमल कयूं, जेको पण पाण कमु कयूं, भले मस्जिद में अची न कयूं, इख़लास से कयूं, सची नियत से कयूं, पण उहो अमल जेकॾहिं अल्लाह जे रस्ते मथे, नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी सुन्नत मथे न आहे त
त अहिड़ो को पण अमल अल्लाह रब्बुल आलमीन वटि क़बूल की न थींदो। खोटो अमल जेको नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ॾसियो न आहे, कारो ॿिज आहे, गमे एतिरो पोखे छॾियो हिकिड़ो कण पण की न उगंदो। ईअं जंहिं अमल खे सुन्नत में नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दाई ॾसियो, अहिड़ा अमल पाण गमे एतिरा करे लाहियूं, पंहिंजो हिकिड़ो अमल पण अल्लाह रब्बुल आलमीन वटि क़बूल की न थींदो। पोइ खेड़ूत जेको आहे जॾहिं खेतर पोखे लाहे थो, तरण जो मतिलबु ही न आहे जे पोइ खेतर खे भुली ने घणे पांव ॿधी वेठो हुए। न, पाण पिंड पिंड खे निहारियूं, पाण हेर खावड़े आया हूंदासीं न, तंहिंखां पहिला पंहिंजे खेतर मथे वेही आटो करे न पोइ आया हूंदासीं, त काला आटो करे आया हूंदासीं। खेतर खे निहारे अचां केतिरो धाई उगो आहे, घाह त नाई थियो न, को जनावर जान त नाई करे वियो न, मोड़ो मोड़ो पांखे आटो करणो पए थो। पोइ खेतर खे बचाए लाइ करे पांखे वाड़ करणी पए थी जे मुंहिंजे खेतर में वधारे में जा वधारे धाई थिए। ईअं जहिड़ा पाण नेकी करे लाहियूं, पाण नेक अमल करे लाहियूं, पाण ख़ासो अमल करे लाहियूं, त हर वक़्तु पांखे पंहिंजे खेत्र जी निहार कई खपे। जे शैतान जेको आहे मुंहिंजो दुश्मन आहे, कीअं पाण मुंहिंजे अमल खे बर्बाद न करे वञे। जीअं ढोरे खे पाण लमा हकलियूं था जे मुंहिंजो खेतर न खाई वञे, ईअं शैतान खे लमो हकलियो, गुनाह खां पासो कयो, नाफरमानी खां लमा भॼो जे मूं जेके पण नेक अमल कया आहिनि मुंहिंजा नेक अमल बर्बाद न थी वञे, न त मुंहिंजो जेको पोखल खेतर आहे सॼो बेलजी वेंदो, मूंखे कीअं की न मिलंदो। पोइ खेतर में कॾहिं ईअं पण थिए थो जे ॼार पाण खेतर पोखे रहियूं तयारु थिए, तर हिन खेतर में क्यानो कीड़ो लॻी वञे, क्यानो खडर लॻी वञे, क्यानो बीमारी लॻी वञे, पंहिंजो तयारु धाई जेको उहे उमड़ फिटी वञे थो। ईअं ज नेकी मथे पण गुनाह हमलो कयूं था, पंहिंजो नेकी करे लाहियूं था, नेक अमल करे लाहियूं था, उन मथां जेकॾहिं पाण गुनाह जा कम कंदासीं, नेकियूं 2-4 ॾींहं कयूं, वरी गुनाह में चालू थी वियासीं, त सम्झी लाहियो पोखल खेत्र में गडर पई वई आहे, बीमारी पई वई आहे, उहो सॼो खेतर ख़तम थी वेंदो, हिकिड़ो कण पण पाण खे दाईअ जो मिलंदो की न। मुंहिंजा अज़ीज़ो, ये वस्तु सम्झे जी ज़रूरत है जे पाण दुनिया लाइ करे, दुनिया जे खेत्र लाइ करे पाण जेतिरी महिनत कयूं था, पाण खे पंहिंजे आख़िरत लाइ करे पाण एतिरी महिनत कई खपे। अवां खे ईअं नथो चां जिन खेत्र मां हथ कढी लाहियो, इन धंधे मां हथ कढी लाहियो, इन वापार मां हथ कढी लाहियो, हरगिज़ ई मतिलबु न आहे। ऐं जो कमु कयो, ऐं जी मजूरी कयो, ऐं जी नौकरी कयो, ऐं जे खेत्र जी निहार कयो, ऐं जा माल चारियो, जेकी जो धंधो आहे मड़े उंज चालू रखो, भले उन खां पण वधारे कयो, पर हिकिड़ी वस्तु खे यादि रखो जे पाण मिणी के मरी न अल्लाह रब्बुल आलमीन खे मुंहुं ॾेखारणो आहे, पाण मिणी मथे मौत जो ॾींहुं अचणो आहे, पाण मिणी के कबर में दाख़िल थियणो आहे, उन ॾींहं लाइ करे पाण खे तयारी कई खपे, न त पाण उते उकरी कॾहिं पार की न थी सघंदासीं। हिकिड़ो इंसान जेतिरी दुनिया में महिनत कंदो, जेतिरी आख़िरत लाइ करे महिनत कंदो, अल्लाह रब्बुल आलमीन उन इंसान खे पूरो पूरो बदलो उते नसीब कंदो। मुंहिंजा अज़ीज़ो, दुनिया ने आख़िरत ई 2 जिहान आहिनि जेको अल्लाह रब्बुल आलमीन बनाए हैं। 2 जिहान, हिकिड़ी आख़िरत आहे, हिकिड़ी दुनिया आहे, ने अल्लाह रब्बुल आलमीन हिकिड़ो उसूल ने क़ाइदो बनाए हैं, हिकिड़ो रूल बनाए हैं। उहो ई आहे जे हिकिड़े इंसान खे ॿिन्ही जिहान में जा हिकिड़ो ज जिहान उनजी मर्ज़ी जो मिलंदो। इंसान खे पांखे जे पंहिंजी दुनिया पंहिंजी मर्ज़ी जी खपंदी वे त पाण इहे वस्तु यादि रखी लाहियूं, आख़िरत पांखे पंहिंजी मर्ज़ी जी कॾहिं की न मिलंदी। जेकॾहिं आख़िरत पांखे पंहिंजी मर्ज़ी जी खपंदी वे त इहा दुनिया पांखे अल्लाह रब्बुल आलमीन जी मर्ज़ी जी गुज़ारणी पवंदी। ॿिन्ही जिहान में जा हिकिड़ो ज जिहान पांखे पंहिंजी मर्ज़ी जो मिलंदो, पण पाण लाइ करे अफ़सोस जी ॻाल्हि ई आहे जे पाण दुनिया के पिन जी मर्ज़ी वारी गुज़ारियूं था, ने आख़िरत जेको पांखे पंहिंजी मर्ज़ी वारी मिलण वारी आहे उनखे पाण भुली वञूं था। पाण नमाज़ नथा पढ़ूं, पाण अल्लाह खे रुकू नथा कयूं, पाण अल्लाह खे सजदो नथा कयूं, पाण अल्लाह जे घर में नथा अचूं, तंहिंजो कारण कहिड़ो आहे? पाण पंहिंजी मर्ज़ी वापरायूं था। मुंहिंजी मर्ज़ी, मूंखे ना ई करणो, नमाज़ मूंखे ना ई पढ़णी, नेक अमल मूंखे ना ई करणो, मूंखे मस्जिद में ना ई वञणो, मुंहिंजी मर्ज़ी है। ठीक है, तुझी मर्ज़ी है, तूं तोजो धणी आहीं, तुंहिंजी मर्ज़ीअ मथे तूं हल, तोखे केरु ना करे थो, तोखे खपे तो ईअं कर, तूं नमाज़ न पढ़, तूं नेक न कर, तूं अल्लाह जे घर में न अच, को तोखे चले वारो ना आहे, को तो मथे हमलो करे वारो ना आहे, कोई तोखे मारे वारो ना आहे। पण हिकिड़ी ॻाल्हि यादि रखी ला
जे दुनिया जेकॾहिं तूं तुंहिंजी मर्ज़ी जी गुज़ारण चाहीं थो त हिकिड़ी वस्तु तूं यादि रख, दुनिया तूं सॼी कॾहिं पण तुंहिंजी मर्ज़ीअ वारी गुज़ारे की न सघंदे। हाँ, थोरा कम, अमुक मामूली कम जेको तूं तुंहिंजी मर्ज़ीअ सां करे सघे थो, मणे दुनिया जा कम तूं कॾहिं पण तुंहिंजी मर्ज़ीअ सां की न करे सघंदे। अरे पाण त उहो आहियूं जे दुनिया में आया आहियूं त पण पाण पंहिंजी मर्ज़ीअ सां न ई आयासीं। पाण में जा अल्लाह ताला कंहिंखे पुछे में जे तोखे दुनिया में वञिणो आहे, पोइ पाण चयो जे अल्लाह हाँ मुंहिंजी मर्ज़ी आहे तो मूंखे दुनिया में हलाए। न, हिन दुनिया में पाण आया आहियूं त पाण अल्लाह रब्बुल आलमीन जी मर्ज़ीअ से आया आहियूं। आदम अलैहिस्सलाम जेको पंहिंजो पेर आहे उनखे अल्लाह रब्बुल आलमीन जन्नत मां कढे, आदम निकिरे करे तयार न हो, अल्लाह जी मर्ज़ी भई आदम खे निकिरणो पियो, दुनिया में अल्लाह रब्बुल आलमीन हलाए छॾे। पाण उन आदम जी औलाद आहियूं जे पाण खे जन्नत मां निकिरणो पियो, ने अल्लाह जी मर्ज़ीअ से पाण दुनिया में आया आहियूं। पाण चऊं था आउं मुंहिंजी मर्ज़ी वापराई आहे दुनिया में, मुंहिंजा बाप पाण त पंहिंजी मर्ज़ी से दुनिया में आया ई न आहियूं। तंहिंखां सिवा हिकिड़ो इंसान ईअं सम्झे थो जे मूंखे ठीकु लॻे आउं कयां, मुंहिंजी मर्ज़ी जीअं वे आउं वापरायां। तूं तुंहिंजी मर्ज़ी केतिरी वापराईने? अड़े तुंहिंजी जेकॾहिं दुनिया में मर्ज़ी हले त दुनिया में तूं कॾहिं पण बीमार न थिए, तो मथे बीमारियूं नथियूं अचे। केतिरे भेरा तूं बीमार थियो आहीं, को पण इंसान पसंदि नथो करे जे आउं बीमार थियां, पण तंहिं हूंदे बीमार थिए थो, एतिरे लाइ करे थिए थो जे अल्लाह रब्बुल आलमीन जी मर्ज़ी आहे। इन ॻाल्हि में इंसान जी मर्ज़ी नथी हले, पोइ इंसान मथे ॾुख अचे था, मुसीबतूं अचे थियूं, तकलीफ़ूं अचे थियूं, ई मड़े इंसान पसंदि नथो करे। इंसान जी मर्ज़ी नथी वे जे मूं मथे ॾुख अचे, तंहिं हूंदे ॾुख अचे था, एतिरे लाइ करे अचे था जे अल्लाह रब्बुल आलमीन जी मर्ज़ी आहे। पोइ इंसान जे धंधे में, इंसान जे वापार में, कम कार में, कई वस्तुएं में नुक़सान थी वञे थो, कंहिं इंसान खे पण नुक़सान पसंदि न आहे, कंहिं इंसान जी पण मर्ज़ी न आहे जे मुंहिंजो नुक़सान थिए, तंहिं हूंदे नुक़सान थिए थो। अल्लाह रब्बुल आलमीन जी मर्ज़ी आहे, इन ॻाल्हि में पंहिंजी मर्ज़ी नथी हले। कुला अल्लाह रब्बुल आलमीन दुनिया बनाए अहिड़ी आहे जे मुंहिंजा बाना तुंहिंजी मिणी ॻाल्हि में मर्ज़ी कॾहिं की न हलंदी। अड़े पाण था जेको जवानी गुज़ारियूं पिया, पाण जेको ॼमार गुज़ारियूं पिया, इन ॼमार में पण पंहिंजी मर्ज़ी नथी हले। जेको इंसान बच्चो आहे सवारे जवान पण थींदो, जंहिंजे चेहरे मथे कारा वार आहिनि सवारे अछा वार पण थी रहंदा। पंहिंजी मर्ज़ी जेकॾहिं हलंदी वे त पाण कॾहिं जवानीअ में जा हथ न कढूं, पण पाण जवान आहियूं, पोड़ा थियूं था, हरारा ॼमार वधे पई, जेको वार कारा ऐं अछा जर थी था, तर कॾहिं के केस पिया लॻायूं, कॾहिं के मेहंदी पिया लॻायूं, कॾहिं वार कूड़ाए विझूं जा पोड़ो नज़र न अचां, पण इन में अल्लाह जी मर्ज़ी आहे। जेको इंसान दुनिया में आयो नंढड़ो बच्चो आहे, हिनखे पोड़ो थियणो पवंदो। ई गमे एतिरा तंत्र करे लाइ, गमे एतिरा घाट घड़े लाइ, पण मोड़ो न वेलो इन इंसान खे पोड़ो थियणो पवंदो। तुंहिंजा कारा वार अछा थी वेंदा, तुंहिंजो पर तो वटां हलियो वेंदो, तुंहिंजी चमड़ी जेको रती आहे कॾहिं के लुटंदी पई। इन मिणी ॻाल्हि में अल्लाह रब्बुल आलमीन जी मर्ज़ी हले थी, तुंहिंजी मर्ज़ी नथी हले। पोइ जेकॾहिं तुंहिंजी मर्ज़ी हलंदी वे जे आउं मुंहिंजी मर्ज़ीअ जे मुताबिक़ ज़िंदगी गुज़ारियां, त मुंहिंजा भाउ पाण मुंहिंजा केरु पण इंसान मौत खे पसंदि नथो करे। हर कंहिं इंसान जी तमन्ना आहे जे आउं हमेशह जहिड़ो आहे, मूं मथे कॾहिं पण मौत न अचे, तंहिं हूंदे पाण मथे मौत अची वञे थो, कुला अचे थो, पंहिंजी मर्ज़ी नथी वे, अल्लाह रब्बुल आलमीन जी मर्ज़ी वे थी त पाण मथे मौत अची वञे थो। पाण गमे न वस्तु खां ड्रिजो, कॾहिं के खेवण जहिड़ा सेला हणे ठका करे घरे में ढरी वञो, कमाड़न ॿारियूं मड़ बंदि करे छॾियूं, धड़कियूं ओॾे सुम्ही रहो, डपु थिए थो, कुला द्रप थिए थो, मौत जो द्रप थिए थो, मरी न वञा, मुंहिंजो साह मूंखे मिठो आहे, मुंहिंजी ज़िंदगी मूंखे मिठी आहे, पण ये गमे एतिरी तोखे मिठी वे, तुंहिंजो साह गमे एतिरो तोखे मिठो वे। अल्लाह जी जर मर्ज़ी हूंदी तोरी मर्ज़ी की न हलंदी, तोखे ही ध्यानु छॾणो पवंदो, तोखे ही वक़्तु छॾणो पवंदो, तोखे ही मुल्क छॾणो पवंदो, तूं हलियो वञे। इन मिणी ॻाल्हि में अल्लाह रब्बुल आलमीन जी मर्ज़ी हले थी त पाण पंहिंजी मर्ज़ी किथे वापरायूं था। पाण गुरो सम्झो था दुनिया मुंहिंजी मर्ज़ीअ से आउं गुज़ारियां पियो, इन में जा पाण खे हिकिड़ो वॾो नुक़सान ई थिए थो जे दुनिया पाण पंहिंजी मर्ज़ीअ से गुज़ारे सघूं नथा, पण आख़िरत उहा ज़िंदगी जेको पंहिंजी मर्ज़ीअ जी आहे, जंहिंमें अल्लाह रब्बुल आलमीन पाला करे हर क़िस्म जा ताम
हर क़िस्म जो नेमतों, हर क़िस्म जो वस्तु पाला करे तैयार करें। वलकुम फीहा मा तश्तही अनफुसुकुम वलकुम फीहा मा तद्दऊन। ए मुजाबाना, दुनिया जेकॾहिं मुंहिंजी मर्ज़ीअ वारी गुज़ारे अचींदा त उहा आख़िरत जी जेको ज़िंदगी आहे उहा अव्हांखे आंजी मर्ज़ी जी नसीब कंदुसि। पंहिंजी मर्ज़ी थी थी जे अल्लाह फलाणे माण्हू वटि हेॾियूं गाॾियूं आहिनि, हेॾो पैसो आहे, हेॾी मिल्कत आहे, हेॾा सौंजा आहिनि, ए अल्लाह तूं मूंखे पण नसीब कर। अल्लाह ताला चए थो मुंहिंजा बाना, दुनिया में मड़े वस्तु नसीब की न थींदियूं, पर हिकिड़ो शर्त आहे, तूं दुनिया जी जेकी ज़िंदगी आहे, कंहिंखे 20 वर मिलिया, कंहिंखे 40 वर मिलिया, कंहिंखे 60 वर मिलिया, मुंहिंजा बाना तूं इहा ज़िंदगी मुंहिंजे हुक्म जे मुताबिक़ गुज़ारे अच, उन जन्नत में पुॼी अच। उते तोखे जेकी खपे तूं ऑर्डर कज, तुंहिंजा मड़े ऑर्डर पूरा थी वेंदा। उते तोखे जेकी खपे तूं मूं वटां घुर्ज, ऐं तोखे मड़े नसीब कंदोसि। ए अल्लाह, आउं हिकिड़ो अहिड़ो इंसान आहियां जे मूंखे शौक़ थिए थो हिकिड़ी निकाह कयां, ॿई निकाह कयां, टी निकाह कयां, 2-4 मुंहिंजूं घर वारियूं आहिनि, मड़े ख़ूबसूरत आहिनि, मड़े फुटरियूं आहिनि, मड़े खासियूं आहिनि, मड़े मुंहिंजी ख़िदमत कई। अल्लाह मूंखे अहिड़ो थी थो करां, अहिड़ी ज़िंदगी गुज़ारियां। न मुंहिंजा बाना, दुनिया में थी सघे तोखे ख़ासी औरत न मिलई वे, दुनिया में थी सघे तोखे समूरी औरत न मिलई वे, पण जेकॾहिं मुंहिंजो चयो करे अची ने, मुंहिंजी ॻाल्हि मञी ने पोइ अची ने, मुंहिंजी इबादत करे ने तूं अची ने, त हिकिड़ी न, 2 न, 3 न, 4 न, उन जन्नत में आउं तोखे पाउतेर हूरू नसीब कंदुसि, जंहिं जहिड़ी फुटरी औरत दुनिया में को आहे पण न। पाण खे उहो वस्तु मड़े उते मिले वारियूं आहिनि। वो जन्नत अल्लाह पाला करे तैयार कई हैं, पण पां केतिरा नादान आहियूं, पां केतिरा बेअक़ल आहियूं, पां केतिरा बेवकूफ़ आहियूं, पां केतिरा बेसमझ आहियूं जे दुनिया जे मामूली फ़ाइदे लाइ करे, दुनिया जे मामूली आराम लाइ करे, दुनिया जे मामूली ऐश लाइ करे पां उहा आख़िरत जी ज़िंदगी विञायूं पिया, जंहिंजो को पण हिसाब न छेड़ो न आहे। अड़े रब त पंहिंजो हू आहे जेको एॾो गफ़ूर रहीम आहे, जे पां में जा हिकिड़ो इंसान अॼु हेतिरी ॼमार सॼी गुनाह में गुज़ारे छॾे, कॾहिं नमाज़ न आहे पढ़ियो, कॾहिं नेकी न आहे कएं, कॾहिं अल्लाह खे सजदो न आहे कएं, पण अॼु कुदरती उनखे अहिड़ो मन में थी जे यार ॻाल्हियूं मड़े सचियूं आहिनि, आऊं पण हाणे नमाज़ पढ़ां, आऊं पण अल्लाह खे राज़ी कयां, आऊं गुनाह मां हाणे हथ कढां, कोरो भरोसो ज़िंदगी जो सवारे मरी वञा त कंहिं इंसान खे अहिड़ो हीलो कुदरती अची वञे न। पाण जेकॾहिं अॼु वटां नेक बणी वञो, अॻई नमाज़ जुमो पढ़ियासीं, विचई पढ़ियासीं, सांझिन मांद मात जेकॾहिं पाण मथे मौत अची वञे, पंहिंजी 50 वरनि जी ज़िंदगी वेते भले, 60 वरनि जी ज़िंदगी वेते भले, गमे एतिरी ज़िंदगी वेते भले, मणे ज़िंदगी पाण गुनाह में कढी छॾे, पण पाण हिकिड़ो ॾींहुं सची तौबा वारो अल्लाह जे घर में कढियो, अल्लाह लाइ करे पाण सची तौबा करे लाथी जे अल्लाह हाणे जेकी पण ॼमार मिलंदी सॼी ॼमार तोजी इताअत कंदोसि, तोजी इबादत कंदोसि, कॾहिं नाफ़रमानी की न कंदोसि। ओ रब्बुल आलमीन ओ गफूर रहीम है जे पांखे जर मौत अचींदो, पां खाली 5 नमाज़ूं पढ़िया आहियूं, पांखे 3 नमाज़ पण नसीब न आई थई, पर इन 2 नमाज़ जे बदले में अल्लाह रब्बुल आलमीन हमेशा हमेशा जन्नत पांखे नसीब करे छॾींदो, जंहिंजो को हिसाब न आहे, जंहिंजो को छेड़ो न आहे, जंहिंजो को लेखो न आहे, लख न, करोड़ न, अरब न, खरब न, तंहिंखां पण वधारे वर जेको पांखे उते मिलंदा उहो अल्लाह रब्बुल आलमीन मड़े पाला करे तैयार करे रखी छॾे। हिकिड़ो साहबी अल्लाह जे रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो साहबी है, जंग चालू थी, लड़ाई जे अंदर साहबा किराम हुआ, काफ़िर जे लश्कर में हो, काफ़िर जे लश्कर में हो, कलमो पढ़ियो अल्लाह जे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वटि अचे थो, कॾहिं पण अल्लाह खे सजदो की न कयने, अल्लाह के कदे मनियोज की न हो, काफिर हो, मुशरिक हो, हुन लश्कर मां निकरी हिन लश्कर में पुजी आयो। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के चए तो जे कदे आऊं कलमो पढ़ी ने मुसलमान थी वञा त चए तूं जे कदे कलमो पढ़ी मुसलमान थी वञे त अल्लाह रब्बुल आलमीन तोजा पोटला मड़े गुनाह माफ करे छॾींदा। कलमो पढ़ियो, बिस्मिल्लाह करे तलवार खैं जंग में वियो ने अल्लाह जे नाले मथे शहीद थी वियो। रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम
जर उनजी लाश के ॾिठो तर चऊं ही उहो इंसान है जंहिं कॾहिं पण पिंड जे रब खे हिकिड़ो सजदो न कयो। ही उहो इंसान है जेको हिकिड़े फिरा पण पिंड जे रब अॻियां कॾहिं झुकियो न आहे, कॾहिं पण अल्लाह खे सॾु न आहे कंहिं, पण कलमो हिकिड़े फिरा पढ़ियो सचे दिलि सां, अल्लाह जे नाले मथे शहीद थी वियो, हिन जो मथो कॾहिं पण सजदे में न आहे किरियो, पण तंहिं हूंदे अल्लाह रब्बुल आलमीन हिन इंसान खे हमेशह हमेशह जी जन्नत नसीब करे छॾे। पाण लाइ करे मुश्किल न आहे, पाण तौबा करे लाहियूं, पाण गुनाह मां हथ कढी लाहियूं, पाण नाफरमानी मां हथ कढी लाहियूं। मुंहिंजा भाउ अल्लाह रब्बुल आलमीन पाण खे पण माफ़ करे लाइ करे तयार आहे, पण इन मिनी वस्तुअ खे पाण सम्झूं नथा। पाण अहिड़ी मस्तीअ में लॻा पिया आहियूं, पाण दुनिया में एतिरो पाण मगन थी विया आहियूं जे पाण खे को ॻाल्हि असर नथी करे। पाण सम्झी लाहियो ठिरड़े वांगुरु थी विया आहियूं, ॾाढे पत्थर वांगुरु थी विया आहियूं, वॾे छपर वांगुरु थी विया आहियूं। इन मथे गमे एतिरा मींहं वसी वञे, गमे एतिरा झुड़ वसी वञे, पण जिते पाणो हूंदो उन पाणे मथे हिकिड़ो छूतो पण गाह जो उगंदो के न। पंहिंजी दिलि जेको आहे न इहा इन कथा पण वधारे सख़्त थी वई आहे। हिन ज़मीन खे निहारियो, 12 महीने में हिकिड़ो पजर मींहं वसे था, ज़मीन सावक ॿार कढे थी। अड़े पाण मथे त ॿारो ॿारो महीना तकरीरूं थी पयूं, ॿारो ॿारो महीना पाण जुमे में अचूं पिया, ॿारो ॿारो महीना अल्लाह जो हुक्म सुणूं पिया, ॿारो ॿारो महीना पाण वाज़र नसीहतूं सुणूं पिया, पण पंहिंजी दिलि इन ॾूंघरे कथा पण ॾाढी सख़्त थी वई आहे जे पाण खे अञा सुधी कॾहिं पण अमल जी तौफ़ीक़ न मिलई। पाण केतिरी नसीहत गिनंदासीं, पाण कुरे में जा सम्झंदासीं, पाण खे गुरूर ने घमंड कुरे जो आहे। जेकॾहिं पाण खे गुरूर ने घमंड आहे पंहिंजी जवानीअ जो, जे आउं नौजवान आहियां, जवान माण्हू थोरो मरे था, त मुंहिंजा भाउ तुंहिंजो ई वहम ग़लति आहे, तुंहिंजो गुमान ग़लति आहे। पाण रोज़ जेको ऐलान सुणूं पिया उन में जा कई अहिड़ा नौजवान वेंदा जे पाण खे विश्वास पण नथो अचे जे अहिड़ो नौजवान दुनिया छॾे न वेंदो रहियो आहे। पाण खे कुरे जो गुरूर आहे, पाण खे घमंड कुरे जो आहे। पाण किन ॻाल्हि में पिया आहियूं, कुरो पाण खे मरी न आहे वञिणो, कुरो पाण खे अल्लाह रब्बुल आलमीन खे मोह न आहे ॾेखारणो, कुरो अल्लाह रब्बुल आलमीन अॻियां पाण खे हाज़िर न आहे थियणो। मुंहिंजा भाइरो पिंड जी फिक्र कयो, पिंड पिंड खे निहारियो, पिंड पिंड जो हिसाब कयो जे असीं किन हालत में आहियूं। पाण वापार कयूं, धंधो कयूं, बिज़नेस कयूं, कारोबार कयूं, उन मिनी जो हिसाब कयूं था, केतिरो कमायो, केतिरो विञायो, केतिरो फ़ाइदो, केतिरो नुक़सान। पाण अमल केतिरा कया, इन अमल में जा मूंखे केतिरो फ़ाइदो थियो, केतिरो नुक़सान थियो, पाण हिन वस्तु खे कॾहिं निहारियो आहे? इन वस्तु ते पाण कॾहिं ध्यानु ॾिनो आहे? अड़े दुनिया सॼी जी पाण खे ख़बर आहे, फलाणे हंध मथे गुरो थियो, हुते केरु माण्हू विढ़िया, हुते केरु सरचिया, हुते कीअं थियो, हुते गुरो थियो, माण्हू कुर कमायो, कुर विञायो, कुर आयो, कुरो वियो, पाण खे मड़ा ख़बर आहे, पर पाण खे पिंड जी ख़बर न आहे कि आउं किन हालत में जइयां, ऐं पिंड कुरो कयां पियो। लिखाण राति जो जेकॾहिं पाण वटि लाइट वेंदी रहे, ऊंधाउ थी रहे, पाण तेरे फोन ई कयूं था, लाइट के कुरो थियो, किथे फॉल्ट आहे, किथे रोलो आहे, जबाटो लाइट हलायो, ऊंधाए में मूंखे सुख नथो अचे। अड़े ॿार जो ऊंधाउ तो वटि लिखाण सहन नथो थिए, तो जे अंदरि केॾो अंधारो आहे, तो कॾहिं निहारे आहे? तो जे अंदरि केतिरो ऊंधाउ आहे, तो कॾहिं निहारे आहे? तूं गुनाह से केॾो किटजी वियो, तो कॾहिं निहारे आहे? इहे दिलि खणी, ये तो हालत खणी, जेकॾहिं कबर में दाख़िल थीने, उते जीबी वारा कीना थींदा तोखे लाइट पुॼाइणा, उते तुंहिंजो बल्ब को कीन लॻाईंदो, उते तोखे लाइट केरु कीन विझी ॾींदो। उहा कबर ॾुखी आहे, सख़्त आहे, उन में जेकॾहिं सोचरो खपे थो, उन में जेकॾहिं लाइट खपे थी, उन में जेकॾहिं वाह खपे थो, अमल तयार करे वञो, बाक़ी उते ॿियो को पण पुछा करे वारो न आहे। पंहिंजो औलाद पंहिंजी पुछा करे वारो न आहे। न आंखे अहिड़ो हूंदो जे मुंहिंजो औलाद मूंखे पुठियां कमु अचींदो त पिंड खे निहारे लाहियो। पंहिंजा माइट मरी विया, पंहिंजा वॾील मरी विया, पाण केतिरा परांठो करण विया आहियूं उन वटां, कॾहिं हथ खया, कॾहिं उनखे यादि कयो, उन लाइ करे दुआऊं घुरियासीं। पाण पिंड जी हालत इहा थींदी जेकॾहिं पाण वटि अमल आहे, पाण ओकरी पार थींदासीं। पाण वटि अमल न आहे, पंहिंजी पुछा केरु कीन कंदो, दोज़ख जे हवाले थी वेंदासीं, पोइ उते रणी कंदासीं पिया। अल्लाह रब्बुल आलमीन खां दुआ करो, रब ताला असीं गुनहगार आहियूं, असीं ख़ताकार आहियूं, असीं सियाहकार आहियूं, जेके पण गुनाह कया आहिनि, ग़लतियूं कयूं आहिनि, अल्लाह असांखे उन मथे अफ़सोस आहे, असीं शर्मिंदा आहियूं। ऐं अल्लाह तूं गफ़ूर रहीम आहीं, तूं माफ़ कंदड़ आहीं, तूं गफ़ार आहीं। ऐं अल्लाह पंहिंजे रहम सां, फज़ल सां असां तो मणी खे माफ़ फरमा। ऐं अल्लाह असांजो दिलि जेको आहीं गुनाह से किटजी वियूं आहिनि, ऐं अल्लाह असांखे तो सची माफ़ी नसीब फरमा।
ए अल्लाह असांजे दिल में जेके पण गुनाह जा किट ऐं अल्लाह उन मिणी किट खे लाहे छॾ ऐं असांजे दिल खे तूं साफ़ फरमा। ए अल्लाह असांजो मस्जिदूं वीरान आहिनि, असांजो सिफ़ूं ख़ाली आहिनि, असांजा अल्लाह जा घर जो कोरा नमाज़ी के सघनि पिया। ए अल्लाह हिन घर खे तूं आबाद करे तौफ़ीक़ अता फरमा। ए अल्लाह असीं जेके पण बेनमाज़ी आहियूं अल्लाह असां मिणी के तूं 5 वक़्त नमाज़ पढ़ी तौफ़ीक़ अता फरमा। आमीन सुम्मा आमीन व आखिरु दावाना अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। إن الحمد لله نحمده ونستعينه ونستغفره ونعوذ بالله من شرور أنفسنا ومن سيئات أعمالنا من يهده الله فلا مضل له ومن يضلل فلا هادي له وأشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له وأشهد أن محمدا عبده ورسوله أما بعد أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما اللهم صل على محمد وعلى آل محمد كما صليت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد اللهم بارك على محمد وعلى آل محمد كما باركت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد عباد الله رحمكم الله إن الله يأمر بالعدل والإحسان وإيتاء ذي القربى وينهى عن الفحشاء والمنكر والبغي يعظكم لعلكم تذكرون واذكروا الله يذكركم وادعوه يستجب لكم ولذكر الله تعالى أولى وتم وأكبر والله يعلم ما تصنعون